अरे खूबू बेटा, सुन ना, एक आध ठो बीड़ी उड़ी नहीं धरेस रे? एकर मतलब होथे कि तू बढ़िया दिखत हा। अच्छा, मैं बढ़िया दिखती, इसका मतलब तुम भी बहुत खूबसूरत होती, हम तुम्हारा बरा चापती। यार, तो तुम्हारे नाम गुहू होती। ए गुहू भाई, सुन ना यार, रात तो तैं ह कइसे, मतलब एकदम से पूरा पगड़ी उगड़ी मार के, सादा कफन पहिन के गांव में घूमत हवस, असने झन घूमत रह। गांव के लइका पिचकन देखी ना तो रात में चमकी दादा, सुते नहीं से, कइसे रंभा? नहीं बाँचा काय रे। ए डोकरी, देख तो रे, मोला कइसे कइसे लागत हे, मोला डॉक्टर वाक्टर घर लेगा ना रे। अरे टुरा खूबू। रहा नहीं, डॉक्टर ला बुलाबो तो तीन मर जात हस तैं सब था। ए डोकरा ना रात दिन ना ठीक कर दिस मोला। जाने रे खूबू बेटा, मैं आज तक डौकी के सुखेच नहीं पाए गा। ए डौकी पाए वो सफा चिरचिर हे, देखत हवस। अंतकाल में मरे के हालत म हवं, तहु में चिची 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 करत हेवय। डौका के सेवा कर दारो, स्वर्ग पाबे निपोरी। जाने रे खूबू, समझा तोर दादी ल बेटा। हाँ दादू, अपने को तो मालूम ही नहीं था। ये दादी, तू इतना काय को फड़फड़ाती है रे? ये दादू अपना लास्ट स्टेज पे है और तेरे को चिची चिची की पड़ी है। दादू का थोड़ा सेवा जतन कर, थोड़ा स्वर्ग वर्ग मिल जाएगा तेरे को भी, क्या मालूम क्या। ए भड़वा मालूम दास, तैं थोड़ा साइलेंट रह तो रे, जब देख तब तैं है ना, मालूम क्या, मालूम क्या, मालूम क्या। अउ कइसे जानथस तैं? साला कुकुर नहीं तो। ए दादी, तू अपने ऊपर मत चढ़ना, तेरे को मैं समझा रहा हूँ। अरे मैं अपने पे आ गया ना तो फिर क्या दादी क्या दादू, मैं किसी को नहीं गुनता हूँ। मेरे को जानती है ना मैं, मालूम क्या, फिर गाँव में पूछ लेना मैं। हाँ। ए दे देखत हस जी तुंहर नाती ला, काल के टूरा साला हमन ला देखत हस चमकात हे, अड़खी बनी ठेपर्री ते, नेरवा नी झरे बने जात के हमन ला चमकाही जी, एला कछु कहा तो। ए, दे ना, ए खूबू साला नंगा चगा सप्पा। अरे चोदू साला, ते काबर लड़ डारत हस तोर दादी ला रे, एक तो जानत हस अइसे चिरचिरही, फिर ओकर ड्रामा शुरू हे तो फिर रोही गाही, मैं मरी जहाँ कस लागत हे गा, तुही मन के दुख म। करा साले ला अपन मन के, हट, ओती भागा जगह ला रे। ये दादी, तू थोड़े का झान ज्यादा का मजीरा काय को कर रही है? हाँ रे साला कुत्ता हो, हमन के थोड़े झान ज्यादा का मजीरा लागत हे। तुमन एक हाथ खीरा के नौ हाथ बीच करता ते कइसे? तो डोकरा के सुते हे, उतना साला में चिचिर चिचिर करत हव, काम बुता ला करे लागते उल्टा था। सुते नहीं हो, मोर तबियत ह खराब लागत हे। जा तो, वो काय के तू डॉक्टर लगे, हाँ, वो बंगाली डॉक्टर ला बुला दे तो। सूजी उजी दी तो थोड़ा चंगा हुई हरे, महू हरे। हाँ, जा तो रे, टूरा जा तो बुला के लाबे डॉक्टर ला रे। ए दादू, तू अभी टपकना मत, मैं आ रहा हूँ डॉक्टर को बुला के, ठीक है ना? अभी तू लेटा रहा, मैं आ रहा हूँ। ए दादी, तू दादू का ख्याल रखना, ठीक है ना? मैं आ रहा हूँ, अभी जस्ट आ रहा हूँ, ठीक है? अरे खूबू बेटा, सुन ना, एक आध ठो बीड़ी उड़ी नहीं धरेस रे? अरे दादू, तेरे को मैं समझा रहा हूँ ना, मैं बीड़ी वीड़ी नहीं पीता है। ये दादी, समझाना दादू को, अपने को देखना पूरा क्रेडिट खराब कर डालेगा। बीड़ी वीड़ी के कोई स्टेटस है यार, उसको मैं कैसे पीऊंगा ये? क्या यार दादू, तू भी ना। मैं नहीं जानों गा तुम बीड़ी सीड़ी पीथा धन नहीं तेला, लेकिन तुमन ना एकदम गुमसिंग गुमसिंग करत हस तेला मैं जानत हूँ। अरे खूबू टुआ, त जा ना रे, दो तीन डॉक्टर ला बुला के ला रे, नहीं तो ओकर जी छूटी जाही रे। हाँ ना दादी, जा रहा हूँ मैं। ए, ले, ले, निकल रहा हूँ मैं। ए दादू, ले चल, मैं निकलता हूँ ना, और तुरंत डॉक्टर को लेके आता हूँ। चल, ठीक है ना। वस्कलन गया लंबा मोटा हबीबी, हबीबी छत्तीसगढ़िया। हबीबी, हबीबी। ओ यार छत्तीसगढ़िया, मैं उधर से आती ना तो एक लेडीज मेरे को बोलती, मैं तुम्हारा बरा चापती। इसका मतलब क्या होती है यार? अच्छा, बरा चापा कैसे भाई? हाँ यार, इसका मतलब क्या होती? एकर मतलब होथे कि तू बढ़िया दिखत हा। अच्छा, मैं बढ़िया दिखती, इसका मतलब तुम भी बहुत खूबसूरत होती, हम तुम्हारा बरा चापती। भागा हो हबीबी, मैं कहाँ बढ़िया दिखत हूँ? जाओ दोती टिंकू राहुल मन बढ़िया दिखत हे, उनके बरा ल चाबिहा। हाँ। ये क्या यार, ये छत्तीसगढ़ी यार, क्या चेहरा नहीं तो, मजा आती यार उधर। हाँ। यार लाल पालिश, तुम किधर जाती यार? अबे वो सादा खोखी, तेरे को ज्यादा समझ आ रहा है क्या? किससे बात कर रहा है, मालूम क्या तेरे को? क्या बात करती यार तुम लाल पालिश यार? ये तेरा नाम उम बताएगा तो मेरे को पता चलेगा ना भाई, क्या बात करता है यार? ए पगड़ी डॉन, तू अभी अभी नावा नवेला आया है क्या इस गांव में? अरे अपुन का नाम ना खूबू है क्या? खूबू। अच्छा यार, तो तुम्हारे नाम गुहू होती। ए गुहू भाई, सुन ना यार। अबे पगड़ी, तेरा कान का भी भेजा सटक गया है क्या? अबे तेरे को खूबू, खूबू बोल रहा हूँ मैं, गुहू नहीं बोल रहा हूँ। अबे क्या बात करता है? अबे तेरा नाम क्या है, तू बता पहले। यार मेरा नाम तो हबीबी होती। अच्छा, बीबी नाम होती क्या? अरे तेरा नाम भी सही है रे बाबा, बीबी। क्या यार, क्या सुनती यार, मेरा नाम बीबी नहीं होती यार, मेरा नाम हबीबी होती, हबीबी। हबीबी, अरे मालूम क्या भाई, मेरे को तो समझ ही नहीं आई स्टार्टिंग में हबीबी। और तेरा नाम भी सही है बाबा। तो मेरे से क्या काम है यार तेरे को, तू मेरे को बता ना। अरे यार, मेरे को ये कंफ्यूजन होती है यार, इसको मैं पूछने के लिए तुम को आती, ये सुनती ना, मैं तुम्हारा बरा चापती। अबे हबीबी, तेरे कुछ बोल नहीं रहा हूँ, इसका मतलब तू क्या मेरे सर पे चढ़ के तांडव करेगा क्या? अबे तेरे को ज्यादा समझ आ रहा है क्या साला, मेरा बरा वरा चाबेगा? अबे तेरे को मारूंगा ऐसा ना कि तेरा कान का पर्दा फट जाएगा, तू जमीन पे लेट जाएगा, तेरा पूरा ना क्या यार, तुम समझती नहीं हो यार, मैं तुम्हारा बरा चापती बोलती यार। अबे हबीबी, मेरे को समझ आ गया कि तू मेरा बरा चापने का ही बात कर रहा है। अब इतना जल्दी मैं मरा नहीं हूँ कि तू मेरा बरा चाप डालेगा क्या? अरे यार, तुम समझती नहीं यार। अरे बरा चापती मतलब तुम बहुत खूबसूरत होती यार, ये मैं बोलना चाहती। ए बाबा हबीबी, तेरे को किसी ने पहना डाला है आते आते इधर छत्तीसगढ़ में क्या? अरे मेरे भाई, बरा चापती मतलब तू मेरे को गाली दे रहा है बाबा, किसी को बोलना मत, नहीं तेरे को ना इधर ही पहना डालेंगे, मार डालेंगे। समझ रहे तू क्या बोल रहा है? मेरे को बोल डाला तो ठीक, किसी और को मत बोलना। हाँ। क्या बात करती यार? बरा चापती मतलब इसका मतलब गाली होती दादा। मैं किसी को बोला नहीं दादा, माँ की कसम भाई। अभी तो एक लड़का मेरे को बोला यार वैसी कि इसका मतलब ना ऐसी होता है करके। तेरा धन्यवाद भाई। अरे मालूम क्या भाई, तेरे को चल जल्दी समझ आ गया तो ठीक। अरे चल बाबा, मेरे को थोड़ा डॉक्टर के पास जाने का क्या है, मेरा दादू को थोड़ा तबीयत पे लोचा चल रहा है क्या। अरे तू बाबा मेरे को फिर मिलना, ठीक है? तू अभी चल सरक, मेरे को अभी निकलने दे, ठीक है भाई? हबीबी भाई, हबीबी। हाँ यार खूबू भाई, हबीबी, हबीबी। लो चलो मिलते हैं, ठीक है ना? मैं इधर थोड़े गाँव में सैर वैर करके आती, ठीक है? हाँ। अरे रंभा टूरी, अरे देख ना, देख ना, देख ना तो पगड़ी वाला, देख ना, देख ना, देख ना रे। अरे रंभा टूरी, अरे, अरे देख ना तो पगड़ी वाला, देख ना, देख ना रे। हाँ रे छोकरी, देखत हँव। अगा ए पगड़ी वाला, ए। इसके अलावा यार, मोटा हबीबी। मेरे को बोलती क्या यार? हाँ गा निपोरी, तोच ला कहत हँव। अच्छा, मेरे को बोलती क्या यार? तू बोलती नहीं यार, क्या काम होती मेरे से? रात तो तैं ह कइसे मतलब एकदम से पूरा पगड़ी उगड़ी मार के सादा कफन पहिन के गाँव में घूमत हवस, असने झन घूमत रह, गाँव के लइका पिचका देखही ना तो रात में चमकही दादा, सुते नहीं सके, कइसे रंभा? हाँ रे छोकरी, एकदम सही कहत हस तैं ह। अरे ये लबरी टूरी क्या बात करती है, ये पागा वागा, ये कफन वफन नहीं होती, ये हम लोग का ड्रेस होती, ड्रेस। जैसे तुम लोग पहनती वैसे हम लोग का ड्रेस होती। मेरा नाम हबीबी होती है, मैं दुबई से आती। ये काय निपोर ड्रेस हे गा, असने कोकरो ड्रेस रही? अरे फुलचुक एकदम सही कहत, इसने कोकरो ड्रेस रही? भारी हमन ला उल्लू बनात हस का रे? यार तुम लोग का दिमाग ना घुटने में होती। अब तुम लोग का वैसे नाम क्या होती? मोर नाम है फुलचुकी, अउ मोर सहेली के नाम है रंभा। अच्छा फुलचुकी, और इसका नाम खंभा, अच्छा नाम होती यार। अगा हबीबी, मोर नाम खंभा नो हे, रंभा है, रंभा। अरे यार रंभा खंभा तोर दई लंबा एक ही बात होती यार। तोरे दई लंबा हो जा निपोरी। या कइसे कचर रहा है रे फुलचुकी, देख के समझा दे, नहीं तो मैं जानथँव फिर मार मुड़ा दहूँ मैं, हाँ। अगा कइसे चस गा एकदम से तैं ह निपोर, कइसे कइसे कहत हवस? यार उसमें क्या है यार, यार जो होती है बोल देती मैं, मेरे को क्या है उससे निपोर। चल गा भाई, हमन दोती जात हवन, हमन हट। हाँ सही कहत हस रे फुलचुकी, चल चली हमन दोती। यार लेकिन कुछ भी बोलती यार, ये फुलचुकी टूरी ना लेकिन ना थोड़ा अच्छा होती यार। क्या भाई लोग, आप लोग को कैसा लगा हम लोग का वीडियो? अगर अपना वीडियो को अच्छा लगा होगा ना तो क्या करने का मालूम क्या? अरे वो जो सब्सक्राइब वाला बटन है उसको दबाने का, लाइक करने का, शेयर करने का और अपने मन से कमेंट करने का। क्या मालूम क्या फिर अपन कैसा आदमी है, फिर आप बाद में मत बोलना। क्या भाई लोग, मिलते हैं अगला वीडियो में, ठीक है ना? बाय बाय।